कि जिण टाइम भगवान राम, लक्ष्मण, हनुमान जी महाराज, नल, नील, अंगद, जामवंत जी महाराज, सुग्रीव, ए सब समुद्र रे किनारे खड़ा। और भगवान राम जी महाराज एक वचन करियो, भाई 100 योजन पाणी है, और पाणी पार कर उण तीरे लंका नगरी। लंका नगरी में सीता जी, माँ सीता रो पतो लगार कुण आवे? अब सब बंदर आप आप रो उपाय बतावे। इंदिश भवादिश नाम रो तो बंदर आवे के भगवान, म्हे अठूं कूदां तो घणो जोर करे, 50 योजन तक म्हे जा सकां। भगवान के पाणी 100 योजन है, जान आई कुण पाछो, आ बात बताओ। जामवंत जी महाराज के भगवान, जामवंत एक रीछ बंदर हा, बूढ़ा आवे के भगवान, जवानी में तो अठे कई समुद्र डाकियो और हमें मैं बूढ़ो होगो, म्हारे शक्ति कोनी, हमें माऊं घणो जोर करे, 80 योजन तक मैं जा सकूं। भगवान के 100 योजन पाणी है, जान आई कुण, आप मने प्रत्यक्ष बात बताओ। तो राम जी महाराज एक बिड़लो बणावे और कई तो हनुमान जी महाराज वो बिड़लो उठावे और कई लंका नगरी में जावे। ओ जी पांच पानां रो बिड़लो बणायो, फेर्यो सभा रे माही ओ। हे पांच पानां रो बिड़लो बणायो, फेर्यो सभा रे माही रे। उण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो, हनुमत बिड़ो रे उठाई राम। उण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो, बजरंग बिड़ो रे उठाई राम। हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो उठायो राजा राम रो। बोलो बालाजी महाराज की जय हो। बिड़लो उठायो, मुख में पायो, चरणां शीश निवायो। बिड़लो उठायो, मुख में पायो, चरणां शीश निवायो। कर किलकारो कूद गयो सागर, पिण घट आसण लगायो राम। कर किलकार कूद गयो सागर, पिण घट आसण लगायो राम। हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो उठायो राजा राम रो। हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो उठायो राजा राम रो। बोलो बजरंग बली की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। पांच पानां रो बिड़लो बणायो, फेर्यो सभा रे माई। उण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो, जद हनुमत बिड़ो उठाई। हनुमान जी महाराज एकांत में बैठा, तो देखो हनुमान में वा शक्ति ही कि वो पाणी भी पार कर सकता, पर हनुमान जी महाराज भी आपरो बल हो जो बाल्यावस्था रे मांयने भूलियोड़ा। कोई ऋषि मुनि रे श्राप सूं, बड़ी लंबी चौड़ी गाथा है, शॉर्ट में समझाऊं आपने। और जब तक हनुमान जी महाराज रो कोई बखान नहीं करतो, गुणगान नहीं करतो, तब तक हनुमान जी महाराज ने बल याद नहीं आवतो। तो बा बात किने ध्यान ही, जामवंत जी महाराज ने ध्यान ही, हनुमान रो बल याद दिरावेला, तो हनुमान ने बल याद आ जावेला। जामवंत जी महाराज जा और हनुमान जी महाराज रा बखान करिया, हनुमान जागो, हनुमान जागो, आपरे मांयने वो बल है जो ओ समुद्र कहीं आड़ा थे 100 समुद्र भी पार कर सको। क्यों के बाल्य अवस्था रे मांयने थे सूरज ने एक पल समझन मूंडा में धारण करियो, बा शक्ति आपरे मांयने है, तो वो पाणी जरूर थे पार कर सको। सुनकर जामवंत की बात, हनुमत मारी एक फदाक, हृदय ध्यान राम को राख, पल में कूद गयो सागर ने सिर पर राखी मुंदरी। माता सीता की गोदी में हनुमत डाली मुंदरी। तो हनुमान जी महाराज जी बल याद आयो, जय श्री राम कर, और भगवान वो बीड़ो बणायोड़ो, बिण बीड़ा में जार हाथ लगायो, भगवान वो बीड़ो मने दो। और वो बीड़ो उठा, हनुमान जी महाराज भगवान ने कहे, भगवान मैं बीड़ो तो उठाऊं, पर एक प्रण धारण करूं कि मैं जब तक मां सीता जी रा दर्शन नहीं करूला नी, तब तक अन्न जल ग्रहण नहीं करूला। अभी तो कठिन प्रण लियो है, और हनुमान जी महाराज रवाना होया। बीड़ो उठायो, मुख में पायो, चरणां शीश निवायो, कर किलकारी कूदियो सागर। अब आकाश में उड़ान भरी है और अठीनूं भगवान बैठा बैठा विचार करियो, हनुमान पहली बार काम बड़ायो हनुमान ने, और होगन ही बड़ी मोटी ली है। तो इणी परीक्षा तो करूंगा, कई ठा पास होई, फेल होई। तो भगवान राम जी महाराज परीक्षा करने वास्ते किने भेजे कि अहिन की देवी सुरसा ने, जो सर्पों री माता ही सुरसा, बिने भेजे। अब सुरसा जा समुद्र बीचों बीच में एक विशाल राक्षस ने रूप धारण कर और प्रकट हो जावे। हनुमान जी महाराज आकाश में उड़ता हुआ आपरी शक्ति हूं हनुमान जी महाराज ने रोक दिया। रोक परान बा सुरसा पूछण लागी, कुण है भाई? हनुमान जी महाराज कहण लागा, मैं राम भगत हनुमान हूँ, आगे के आगे लंका नगरी जा रियो हूँ। सुरसा कहे, भाई अठूं जावे नी, जिने मैं खा जाया करूँ। हनुमान जी महाराज के, नहीं नहीं माँ, पहला मती खा। क्यों? कि मैं भगवान ने काम जा रियो हूँ, अगर मैं म्हारे काम जावतो नी तो थे मने खा सकता, पर मैं भगवान ने काम जा रियो हूँ तो मने जावण दो। तो हनुमान जी महाराज सुरसा ने बड़ा प्रेम सूं समझावे और कहण लागा, हे मैया, अरे मने काम जरूरी पड़ गयो रे, गढ़ लंका जावण दे। मने काम जरूरी पड़ गयो रे, गढ़ लंका जावण दे। ओ लंका में जावण दे, गढ़ लंका जावण दे, लंका में जावण दे, गढ़ लंका जावण दे। मने काम जरूरी पड़ गयो रे, गढ़ लंका जावण दे। मने काम जरूरी पड़ गयो रे, गढ़ लंका जावण दे। अरे रामचंद्र की सीता नारी, हर लेगो रावण बलकारी। ओ रामचंद्र की सीता नारी, हर लेगो रावण बलकारी। अरे मने पतो लगावण दे, मने काम जरूरी पड़ गयो रे, गढ़ लंका जावण दे। बोलो बजरंग बली की। हनुमान जी महाराज कहण लागा, हे मैया, मने काम जरूरी पड़ गयो, गढ़ लंका जावण दे। रामचंद्र की सीता नारी, हर ले गयो रावण बलकारी। अरे मैया, मने पहला पतो लगावण दे, मने काम जरूरी पड़ गयो, गढ़ लंका जावण दे। सुरसा के, नहीं भाई, अठूं कह कह तो घणी जावे, पर पाछो किण में को लिखवावे नी। एक ही पाछो आज तक तो नी आयो। और तू हमें कहन जावे, तू पाछो आवे नी आवे, थारी कोई गारंटी थोड़ी है भाई। मैं तो थने खाऊं। हनुमान जी महाराज देखे घंटो एक होयो, कोई टाइम वेस्ट करियो म्हारो तो। हनुमान जी महाराज के, मैया मने खा तो लेवो? के बिल्कुल। अब हनुमान जी महाराज आपरी शक्ति रो प्रहार करियो, जय श्री राम कर आपरो शरीर हो जो बढ़ावणो शुरू करियो। अब ज्यों हनुमान जी महाराज बढ़े तो बा सुरसा ही कम थोड़ी, बा भी आपरो मुंडो मोटो करे हनुमान जी महाराज ने खावण वास्ते। बढ़ता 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 तुलसीदास महाराज लिखियो, 16 योजन तक हनुमान जी महाराज आपरो शरीर बढ़ायो। अब इतो रे तो मुंडो खुलियो, मोटो मुंडो खुलते ही हनुमान जी महाराज जय श्री राम करन बिल्कुल छोटा बण गया। छोटा बण सुरसा रे मुंडा में प्रवेश करियो। पेट में अठीने उठीने घूम घुमान एक एक दांत माथे आधो आधो घंटो बैठ, पाछा गेट माथे आन बैठ गया। अब सजनो, मोटो मुंडो खुले जने भेळो होतो ही टाइम लागे। पाछो मूंडो भेळो होयो और हनुमान जी महाराज पूछ्यो, कीकर मैया भूख धापी? सुरसा आपरे असली रूप में आ और कहण लागी, हे बेटा, मैं कोई राक्षसनी नहीं हूँ और मैं तो भगवान री भेजोड़ी थारे परीक्षा करने वास्ते आई। हनुमान जी महाराज के, परीक्षा में कीकर होया, फेल हो के पास हो? सुरसा के, म्हारी तरफ सूं पास हो आप, म्हारो आशीर्वाद है, जाओ आपरी लंका रे मांयने विजय वेला। अब उठूं विजय आशीष ले और हनुमान महाराज लंका नगरी में पहुंचिया। लंका नगरी में जी पहली पोळ बणियोड़ी, पहली पोळ रे माथे एक चौकीदारणी राखोड़ी लंकणी नाम री। हनुमान महाराज पहली पोळ में प्रवेश करण लागा के हनुमान महाराज छोटा तो हा ई जा, बा लंकणी हनुमान महाराज ने देख लिया। लंकणी देख और हनुमान महाराज ने कहण लागी, बंदर सावधान, म्हारी आज्ञा रे बिना तू अंदर नी जा सके। हनुमान जी महाराज के, वा रे रावण, थारा ए चौकीदार ही इतना होशियार है, जणे थे तो कठे कितना ही होशियार बोला। अब हनुमान महाराज जय श्री राम कर आपरे असली रूप में आ, हाथ रे मांयने गोटो हो नी, उठा र एक धरी लंकणी रे मुंडा माथे। मुंडा माथे जी गोटा री पड़ी है और मुंडा हूँ खून आयो। देखो लंकणी ने एक ब्रह्मा जी महाराज रो श्राप हो कि थारे जिण दिन कोई बंदर री हाथ री पड़ जावे नी, उण दिन हमझ लीजे लंका रो विनाश चालू है। हमझ लीजे गला में रुपयो पड़ गो, बोवणी होगी। तू उनो मार्ग मती रोकजे, नी जणे थारी बोवणी पक्की हो जाला। अब लंकणी हनुमान जी महाराज ने कह दियो, भाई म्हारी आज्ञा है, थे अंदर जा सको। अब हनुमान जी महाराज लंका में प्रवेश करियो तो सज्जनों, लंका तो लंबी चौड़ी। हनुमान जी महाराज कदी माँ सीता ने देख्या नी और सीता जी भी कदी हनुमान जी महाराज ने देख्या नी। तो हनुमान जी महाराज लंका नगरी में फिर फिर और कांई ध्यान लगावे और बात बणे। अरे हनुमत फिर फिर लंका जोई, हनुमत फिर फिर लंका जोई, निगाह सीता की नहीं होई रे, निगाह सीता की नहीं होई रे, वहां पे बतलावे नहीं कोई, वहां पे बतलावे नहीं कोई। तब तो जाय खड़ा पणघट पे, तब तो जाय खड़ा पणघट पे, बातों करती सुंदरी। माता सीता री गोदी में कपि छिचकाई मुंदड़ी ओ। ए जी धारी मुंदड़ी, म्हारा हनुमत धारी मुंदड़ी। अरे धारी मुंदड़ी रे हनुमत धारी मुंदड़ी। ये माता सीता री गोदी में कपि छिटकाई मुंदड़ी ओ। बोलो बजरंग बली की। अब देखो हनुमत फिर फिर लंका जोई, निगाह सीता की नी होई। वहां पर बतलावे नी कोई, तब तो जाए खड़ा पणघट पर बातों करती सुंदरी। विचार करियो में और तो कठी पतो लागे नी लागे, एक जगह जरूर लाग जाए। कठे हालो कि पिणघट माथे हालो। क्यों हनुमान जी महाराज ने ठा ही के उठे माता बहना भेळी होई और हनुमान जी ने ठा ही के माता बहना रे कदी पेट में बात खटे कोनी। इण वास्ते उठे कीं न कीं जरूर भेद मिल जाई। तो हनुमान जी महाराज आपरे ओरिजिनल रूप बणा और पिणघट कने एक पेड़ हो, बिण पेड़ रे माथे बैठा है और अठीनूं लंका नगरी री पिणियारियों भेळी हुई है, सखियों भेळी हो और हनुमान जी महाराज ने देख र कांई बात कहण लागी, कांई तुलसीदास महाराज लिखे, कांई अपणे देव सभा सुणे। ओ जी पाणी री पणिहारण बोली, कुण जिनावर आयो रे? अरे पाणी री पणिहारण बोली, कुण जिनावर आयो रे? जिण देश री सीता कहीजे, उणरो बंदर आयो रे। जिण देश री सीता कहीजे, उणरो बंदर आयो रे। हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो उठायो राजा राम रो। हनुमान जी महाराज मां सीता रे कने पहुंचिया है। बोलो बजरंग बली की। अरे जिण पेड़ नीचे सीता बैठी, मुदर लो चितकायो रे। हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो उठायो, ए, बिड़लो उठायो राजा राम रो। अरे वाह, अरे वाह। अरे देखत मुदड़ो झुरवा लागी, कोण जिनावर लायो रे। देखत मुदड़ो झुरवा लागी, कोण जिनावर लायो। तुलसीदास आस रघुवर की, नैणों में नीर झलकायो। तुलसीदास आस रघुवर की, नैणों में नीर झलकायो। हनुमान हठीला, हनु, हनु, हनुमान हठीला, हनुमान हठीला, बिड़लो, बिड़लो रे, बिड़लो, बिड़लो उठायो राजा राम रो। बोलो बजरंग बली की। अब देखो, पाणी री पणियारियां बोली, कोण जिनावर आयो। क्या बात है, वाह भाई वाह, बाबूलाल जी। ये तो हर मिली जन है। हाँ, बागवान जी हमें ओले नंबर आवे। तो पाणी री पणियारियां बोली, कोण जिनावर आयो? जिण देश री सीता कजी उण रो कोई बंदर आयो। सखियों हनुमान जी महाराज ने देख रे, एक सखी बोली, भाई, भाई, देखो, बोंदरो कठे रो है। दूजोड़ी के देख, लागे तो सीता रे देश रो। तीजोड़ी सखी के, सीता कुण है? चौथोड़ी के, तने ठा कोनी, न्यूज़पेपर पढ़े कोनी? आपणे राजा रावण लेन आए, कठे बैठी? के अशोक वाटिका में बैठी, तने ठा ही नी, बंदी बणायोड़ी। हनुमान जी महाराज के, धन्यवाद हो थारा माता पिता ने। बंदा ने एड्रेस तो मिल गो। मां सीता जी है तो अठे ई, पर है किण जगह? अशोक वाटिका। पर सज्जनों, लंका भी तो लंबी चौड़ी ही। अब अशोक वाटिका कठे आई, हनुमान जी महाराज ने पक्को ध्यान नहीं हो। अब घूम घूम हनुमान जी महाराज अशोक वाटिका ने ढूंढ रिया है। घूमता घूमता हनुमान जी महाराज ने एक कुटिया नजर आई। कुटिया रे माथे राम जी रो नाम लिखेड़ो, घर रे आगे तुलसी रो पौधो लागो। राम नाम अंकित भये कपि मन हर्षाई। हनुमान जी महाराज बड़ा राजी होया के ओहो, इण राक्षस री नगरी में कोई राम जी रो भगत भी है। उण टेम हनुमान जी महाराज देख्यो, ओ ई राम भगत है और मैं भी राम भगत हूँ। तो हनुमान जी महाराज के अगर राम जी री धुन गाऊं नी, जण राम भगत जरूर बारे आई। तो हनुमान जी महाराज राम जी रा भगत है और कांई धुन गाई, और आपां सब भी राम जी रा भगत हां, हनुमान जी महाराज रा भगत हां, तो किण प्रकार री धुन गाई? सबसूं निवेदन है, बड़ा प्रेम सूं मुखारबिंद ऊं राम जी री धुन गावणी, आपने जरूर मौको मिलेला अवश्य। बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। निवेदन करूं सब भक्तां ने, 2 मिनट थोड़ी हौळो हौळो बजाओ। सब भक्तां रे मोनो हाजरी आवाज आणी चाहिए माने। धीरे धीरे बजा रिया, आपरी सब भक्तां री आवाज आणी चाहिए। हाँ, भेळी भेळी। ए म्हारे भाई युवा साथी जितना ही बैठा है और जो भी हूता है, निवेदन करूं, बैठा हो जाओ। राम जी रे भजनां में गुणगान, क्यों जागण सत्संग, मन हेरो में तो हीदा नाच म्हारी बींदणी गाओ गाओ महाराज। हम वो उठ कठे चलाऊं, है गाँव री सभा है, तो जिण हिसाब हूँ भाव है, जड़ी भक्ति सब निवेदन है, बड़ा प्रेम सूं राम जी री धुन गाओ। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जोर आवाज होनी चाहिए, इतना जणा भेळा हो, संगठन में शक्ति है भाई, हैं? हाँ, बंदूक में आपां लप एक बार और घालां तो मिड़क तो जोर उठे। यूं रेडियो तो झिलाऊं, रेडियो पे तो इतना जणा हेली आवाज होनी चाहिए। बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आयो। अरे भाई जय रघुनंदन जय सिया राम, भजले प्यारे राधा राम। जय रघुनंदन जय सिया राम, भजले प्यारे राधा राम। बहुत बहुत धन्यवाद सब भक्तों ने। अरे दशरथ के घर धन में राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम जियो। बोलो बजरंग बली की। आयो। तो हनुमान जी महाराज राम जी री धुन गाई। यूं महाराज वाली बात ने महाराज प्रवचन करता, मने कई बात याद आवे ने कहे बिना रह जे कोनी। हाँ। मन में नी राखो, क्यों मन में राखे जन पछे मामलो गड़बड़ हो जानी। हेठ वाली हो जाए, हेठ जी गया घूमने, हेठाणी जी हाथे हालिया। तीर्थ करन पाछा आवता रेलगाड़ी में बैठा। हेठ जी कहे, देख थने कहे जठे जठे घुमाई दी, अगर हमें थारे कीं मन में रह गई है नी, तो वा रड़ी काढ़ लीजे, कह दीजे। हेठाणी के पति देव मन में, के हाँ पया घणी पड़िया, पेटी में 20,000 रुपया पड़िया, थारे मन में है जिकी बात कह दे। हेठाणी के पति देव और कीं मन में नी है, एक बात मन में है। कांई? के ट्रेन वाली जंजीर खेंचनी म्हारे तो। हेठ जी के गैली हुई, ट्रेन री जंजीर खेंचे जन गाड़ी रुकी, गाड़ी रुकते टीटी आए, टीटी आवते पेलेंटी भराई। हेठाणी के, के तो पूछणो नी हो, और जे हमें पूछ्यो तो मन में तो आ है। आज जद कढ़ाई नहीं, आप जवान नट जाओ और तो कांई। हेठ जी के ओहो वचन हारो हूँ नी, वचन दे दिया नी। तो हेठ जी के खैर कीं कोनी, जंजीर खेंच ले, टीटी आए तो अपन 20,000 रुपया पेटी में पड़िया है, दे दे और तो बस कांई। हेठाणी तो हुणते ही उठी है, जार जंजीर पकड़ खेंची है जी, गाड़ी रुकी। गाड़ी रुकी, टीटी पतो लगायो भाई, किया डब्बा हूँ जंजीर खेंची जी, हाथों हाथ टीटी आयो। टीटी जी डब्बा में बड़ियो, हेठ जी के देख बे काको बा आयगा। थने कियो मती खेंच। हेठाणी के पति देव जंजीर कुण खेंची? हेठ जी के थूं खेंची। हेठाणी के जन जवाब मैं अपने आप दूं, आऊं तो नेड़ा। अब टीटी पूछताछ करतो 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 ठेठ हेठ जी ने हेठाणी कने आयो। टीटी आन सेठ और सेठाणी ने पूछ्यो, आपने जंजीर खेंची? हेठ जी ने हेठाणी जी बिल्कुल नटगा। के नहीं सा, मैं तो नहीं खेंची। और दावो किण माथे लगायो, हामी एक बूढ़ा बा सा बैठा, 80 बरस रो डोकरो बैठा, बेण जान के बा जंजीर खेंची के पोती आला। उती बात हुणते ही डोकरो देख्यो करी केड़ी। ए दो रहेगा न मैं रहेगो एक। अपनी बात में टीटी भाई सा मोनेला नहीं। टीटी जान बा ने कहे, बा जंजीर खेंची? बा के हाँ बीरा रे खेंची। किण वास्ते खेंची? डोकरो के बणी किण वास्ते? खेंचणा री बणी, बस खेंची मैं तो। टीटी के खेंचणा री यूं नहीं, कोई लूटपाट हो जावे, कोई इमरजेंसी हो जावे नी, जण खेंचणी पड़े। थोंरे हाथ कांई हुयो? डोकरो के म्हारा हाथ ही लूटपाट ही होई गई। कांई लूटपाट हुई? बा के म्हारे कने रुपया हा 10,000। किता? 10,000। और मैं बैठा बैठा नोट गिणतो ने हेठ हेठाणी म्हारे कने खोन ले लिया। हाँ। जिते जान टीटी पूछ्यो, सेठ और सेठाणी, आपने बा के 10,000 रुपये लिए? सेठ जी के नहीं सा, कोनी लिया। बा के लिया कीकर कोनी, इण पेटी में पड़िया के देखो के हावळ। अब पेटी खोले, इणके रुपया 20,000 आ। 10,000 गिण परान बा ने के लो बा थोंरा 10,000 रुपया। हाँ। डोकरो आपरे बे जेब में घाल और टीटी ने के भाई सा यूं करो, पहले मने धकला डब्बा में बेवाणो। पछे गाड़ी रवानी करजो। नी जणे खो लेला पाछा। अब डोकरो धकला डब्बा में बैठा ने गाड़ी पाछी रवानी हुई और होळे के हेठ जी भळे हेठाणी ने पूछे, हुणे हेठाणी, अगर भळे कीं मन में वे तो कह दी, 10,000 रुपया भळे पड़िया हो। हाँ, पेटी में पड़िया है। इण वास्ते मन में वे जिकी कह दिया करां। क्यों जो महाराज प्रवचन करता और महाराज आ राम धुन गाई, जिकी अबार आपां गाई नी, जिकी महाराज रे हामी खासी सभा बैठी। महाराज भगतों ने के भगत जो आ राम धुन नहीं गावेला, वो सीधो नरक में जावेला। और सब भगतों ने हाजरी लगावणी जरूरी है। अब महाराज राम जी री धुन गाई, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। तो आपणे ध्यान है कि पहला रे टाइम लुगायों कदी आपरे घरधणी रो नाम लेती कोनी, हमें तो घणी ले, बाकी पहला नी लेती। हैं? तो एक बाई जी बैठा, तो बाई जी रे घरधणी रो नाम हो सीताराम जी। बाई जी देख्यो महाराज री रामधुन नहीं गावांला तो नरक में जाता रहो, और अगर रामधुन गावां तो आपणे पति रो नाम आवे, पति रो नाम लेवती उम्र कम हो जावे। तो उण टाइम बा बाई राम जी री धुन कीकर गाई? महाराज तो कहे, बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। और बा बाई कांई गावे के रघुपति राघव राजा राम और मेरे पिंटू के पापा ऊं ऊं राम। तो राम जी ने राजी कर दिया, आपरी पति री उम्र भी कम नहीं होने दी। तो एड़ा काम करो, केवे नी, तुलसी अपने राम को रींझ, भजो भल खींझ, धरती पड़िया उगसी उल्टा सीधा। तो हनुमान जी महाराज राम जी री धुन गाई और बा आवाज पड़ी विभीषण जी रे काना में। विभीषण जी बारे आया, रावण रो छोटो भाई विभीषण जी बारे आ और हनुमान जी महाराज एक ब्राह्मण रो रूप बनाए बैठा। ब्राह्मण रो रूप बनाए विभीषण जी महाराज आर साक्षात प्रणाम करिया के धिन घड़ी धिन भाग गुरु महाराज, आप मारे घरे पधारे, आपरो परिचय। हनुमान जी महाराज के मारो परिचय तो देवो तो देऊं, पहला आपरो परिचय तो दो। विभीषण जी महाराज कहण लगा, देखो भाई गुरु महाराज, जो इण नगरी रो राजा है नी रावण, बिनो मैं छोटो भाई विभीषण हूँ। इतो कहवते हनुमान जी महाराज एकदम चकित होया, हे भगवान, आ कांई थारी लीला? कांई के एक तो भगवान हूँ प्रेम करन बैठो और एक भगवान हूँ बैर करन बैठो। उण टाइम भगवान री लीला ने बड़ी सराई हनुमान जी महाराज। और हनुमान जी महाराज देख्यो, ओ ई राम भगत है, मैं भी राम भगत हूँ, तो भगत भगत में कदी भेदपणो नहीं होणो चाहिए। जय श्री राम कहन आपरो असली रूप दिखायो। और हाथ जोड़ कहण लागा, बापजी, मैं तो राम जी रो सेवक हूँ और इण नगरी में आयो हूँ माँ सीता रो पतो लगावण वास्ते। माँ सीता जी है तो अठे ही, पर है किण जगह? अशोक वाटिका में। अब अशोक वाटिका किण जगह, आ मने ठा नहीं है। तो उण टाइम विभीषण जी महाराज हनुमान जी महाराज ने पूरो एड्रेस पतो दियो। इतनी बात सुनी हनुमत ने कूद बाग में आयो, जिण पेड़ नीचे सीता बैठी हनुमत मुंदड़लो छिटकायो। बा मुद्रिका जी सीता जी री गोदी में डाली है। सीता जी बा पींटी देख और मन में विचार करियो, आ पींटी, आ तो राम जी री हेलोणी है और अठे लावण आलो है कुण? सीता जी बा पींटी देख रो कहण लागा। अरे सीता देखत ही पहचानी, सीता देखत ही पहचानी, ये तो रघुवर की निशानी, ये तो रघुवर की निशानी। यहाँ पर कौन जिनावर लाणी, यहाँ पे कौन जिनावर लाणी। मन में करी कल्पना बहुत, मन में करी कल्पना बहुत, किण विध लायो मुंदड़ी। अरे मन में करी कल्पना बहुत, किण विध लायो मुंदड़ी। हे माता सीता री गोदी में कपि छिटकाई मुंदरियो। तो जिण टेम माँ सीता जी, सीता देखत ही पहचानी, ये तो रघुवर की निशानी, यहाँ पर कौन जिनावर लाणी। मन में करी कल्पना बहुत, किण विध लायो। सीता जी के भाई, आप मुद्रिका लेन कुण आयो अठे? हनुमान जी महाराज जय श्री राम कर माँ सीता ने दर्शन दिया। बोलो बजरंग बली की। दर्शन दे और हनुमान जी महाराज के माँ, के माँ, के माँ, आ पींटी लावण वालो और कोई नहीं, थारो बेटो हनुमान है। उण टाइम सीता जी देखे रावण 14 विद्या निधान है, रोजीना नई नई छल कपट विद्याओं करे, आ ई कोई न कोई रावण री चाल है। सीता जी कहण लागा, मैं तने जाणू नहीं कोई वीर, मैं तने जाणू नहीं कोई वीर, तू तो अरे है कोई छळवीर, तू तो है कोई छळवीर। तूने करी राक्षसी माया, तूने करी राक्षसी माया, छल कर लायो। गोदी में कपि छिटकाई ऊंदड़ी ओ। बोलो बजरंग बली की। सीता देखत ही पहचानी, ये तो रघुवर की निशानी, या पर कौन जिनावर लाणी, मन में करी कल्पना बहुत, किण विध लायो ऊंदड़ी। हनुमान जी महाराज मां सीता ने दर्शन दिया है और हनुमान जी महाराज के, मां आ बींटी मैं लेन आयो। सीता जी के मैं तने जाणूं नहीं कोई वीर, तू तो कोई है छलवीर, तूने करी राक्षसी माया जद छल कर लायो मूंदड़ी। सीता माता की गोद में डाली मूंदड़ी। के ओ हनुमतियो, तू कोई रावण रो भेजियोड़ी दूत है। सज्जनों, रामायण ओ ग्रंथ एड़ो है, आदमी ने मर्यादा सिखाया करे। और रामायण यूं तो करे जितनी कम है, घरे रामायण आदमी निवड़े ही बहुत कम ही है। मैं एक जगह गया, हरू करी रामायण महाराज गावता, एक बड़ो उठिया के ना महाराज के गाओ के? मैं बापजी रामायण गाऊं महाराज के। के रामायण हूँ तेरी 5 मिनट में पूरी कर दूंगे। कीकर? के कीकर बस कहूँ, एक और राम ने एक और रावणियो, बो लेगो बींकी लुगावड़ी, बो बाळ दे गावड़ियो। आ होगी रामायण पूरी। हैं? करे जितनी कम है नी। और आजकल मोरे हैरां में इंग्लिश मीडियम में भी रामायण भणी है। एक छोरो पढ़तो इंग्लिश मीडियम स्कूल जावतो, हाँ, स्टोरी बना दी। इंग्लिश मीडियम पढ़न पाछो घरे आयो, स्कूल पढ़न। पिताजी पूछे, बेटा, आज स्कूल में कांई पढ़ायो है? छोरो के, पिताजी, आज एक इंग्लिश रे मांयने रामायण नाम री स्टोरी पढ़ाई। अब आपणे तितो छोकरन ते पर विने इंग्लिश मीडियम वाला स्टोरी बनाई दी। कि बिनी स्टोरी में कांई हो? अब वो इंग्लिश में बतावे, पिताजी, बिनी स्टोरी में एक दशरथ नाम का किंग था, यानी एक राजा हो। एक दशरथ नाम का किंग था जिसके चार सन थे, और एक जनक नाम का किंग था, उसके सीता डॉटर थी। सीता की एंगेजमेंट में एक धनुष रखा, राम ने उस धनुष को क्रैक कर दिया और सीता के साथ एंगेजमेंट हो गई। एंगेजमेंट होने के बाद मैरिज हो गई। मैरिज होने के बाद राम और सीता 14 वर्ष के लिए दोनों पिकनिक पर चले गए। और वहां पर एक रावण नाम का किंग आया, डॉन, उसने सीता का किडनैप कर लिया। राम ने टेंशन में आकर रावण का मर्डर कर दिया। ये रामायण पूरी आई। तो इतनी रामायण। और एक कवि राशिफल रे माथे रामायण पूरो उल्लेख लिखियो के तुल तुल केरी चोरी करी, तुल तुल केरी चोरी करी, लीनी कुंभ उठाय, कर्क राशि ऐसी भई जो दीनी मेष जलाय। तुला राशि है राम जी री, तुला राशि है रावण री। राम जी री सीता ने रावण चोरी करी और सीता री राशि कुंभ राशि। तुल तुल केरी चोरी करी, लीनी कुंभ उठाए, यानी सीता ने उठाई ली। कर्क राशि ऐसी भई जो दीनी मेष जलाए। कर्क राशि हनुमान जी महाराज री। कर्क राशि ऐसी भई जो दीनी मेष जलाए, मेष राशि है लंका री। बोलो बजरंग बली की। क्यों भजन हागे ही जे बूढ़िया गावता नी, बूढ़िया गावता नी, एक मां जागण पूरो कर देता। करता को करता नी, बूढ़िया ने ध्यान वेला। और हमें आड़ा देख लो, इता लगाओ जंतर मंतर तो ही सभा ठीक है, ठीक ही रहे। क्यों भजन भी हागे ही जे। बूढ़िया गावता, संवरा थारी माया रो पायो नी पार, भेद नी जाणूं दयाळू भगवान। और हमें आड़ा गावे तो हागे ही जे, पर थोड़ो मामलो जेड़ो बाजे पायो री बेड़ी लेनी पड़े ओट। हमें भजन गावे के संवरा थारी माया रो पायो नी पार। अरे पिताजी पैदल फिरे ने बेटो ले घूमे कार। पापा जी पाळा जावे ने गाड़ी में आवे छोरो के पापा टाटा, पिताजी के टाटा चरे इतनी गाड़ी में फिरो भाई। हैं? छोरा थोड़ी आवे। तो हनुमान जी महाराज माँ सीता ने के, माँ, मैं राम जी रो भगत हूँ, मैं रामचंद्र जी को दास हूँ, रामचंद्र जी भगत हूँ, रामचंद्र जी रो मित्र हूँ, और मैं आ बींटी लेन आयो। मित्र रो नाम लियो नी। जण सीता जी के भाई मित्र वे, जण कणी वार त्योहार घरे ही आवे। थने केले मैं कणी राम जी रे हाथे देखियो ही नी। तो सीता जी केवण लगा हनुमान महाराज ने के हे बेटा, मैं थने वीर नी मानूं। क्यों? के तू झूठी झूठी बातों करे भाई। अरे हनु, ए मान मारा बीरा रे बजरंगी मारा बीरा, जाणूं नहीं मैं वीर हनुमान मारा बीरा रे बजरंगी मारा बीरा रे, जाणूं नहीं मैं वीरो। जय हो, जय हो, जय हो। देख्यो पूरी अयोध्या ना सरयू की तीरा, नाथ देख्यो पूरी अयोध्या ना सरयू की तीरा, बेटा ना सरयू की तीरा रे। नाथ देख्यो संग्राम के, अरे तू तो है तो इछल वीरा, जाणू नहीं मैं वीर हनुमान मारा वीरा रे, बजरंगी मारा वीरा रे, जाणू नहीं मैं वीरो। अरे किण रो पूत किण रो पायक किण रा खेंच्या चीरा, किण रो पूत किण रो पायक किण रा खेंच्या चीरा, अरे किण रा खेंच्या चीरा रे। किण राजा री करे नौकरी, अरे किण रा काढण आयो अठे तू हीड़ा, जाणू नहीं मैं वीरा। अरे हनुमान मारा वीरा रे, बजरंगी मारा वीरा रे, जाणू नहीं मैं वीरो। अरे पवन पुत्र राम जी रो पायका जिन रा खेंच्या चीरा, पवन पुत्र राम जी रो पायका जिन रा खेंच्या चीरा। अरे राजा राम री करूं नौकरी, ए थारा काढण आयो अठे मैं हीड़ा, जाणू नहीं मैं वीर हनुमान मारा वीरा रे, बजरंगी मारा वीरा, जाणू नहीं मैं वीरो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। अरे हनुमान मारा वीरा, बजरंगी मारा वीरा, जाणू मैं नहीं थने वीर। सीता जी कहण लगा, भाई, अगर तू राम जी रो मित्र होतो, तो के मैं नाथ ने देख्यो पूरी अयोध्या ना सरयू की तीरा, नाथ ने देख्यो राम के संग, तू तो कोई है छळवीरा। सीता जी के मैं परणीजन आई नी, पहली बात तो बरात में थने कठी देख्यो नी, परणीजन आई अयोध्या नगरी में थने कठी देख्यो नी, माने वनवास होयो, सरयू नदी रे किनारे थने कठी देख्यो नी, वनवास में आर कुटिया बणी उठे ही थने कठी देख्यो नी। और भळे तू के मैं राम जी रो मित्र हूँ, तू मित्र कोनी, तू कोई मित्रोड़ियो लागे। हाँ। कवि लोग एक जगह लिख्यो नी, लोफर भलो नी, मित्र भलो नी, निर्धन साळो। लोफर आदमी नी मित्रता काम री नी है। और घर में हाळो वे न भूख्यो हाळो ही काम रो, कांई फिर गिरन जिस 500 रुपया देजो तो, 1000 रुपया देजो तो, बे हाळा कांई काम रा। लोफर भलो नी, मित्र भलो नी, निर्धन साळो, ठाकर भलो नी, जार भलो नी, चोर रुखाळो। बोरो भलो नी होय, काळ में पाळ नी सांधे, जद सगो भलो नी होय, रात दिन छाती रांधे। पुत्र भलो नी होय, सीख ले चोरी जारी, जद पिता भलो नी होय, राख ले कन्या कंवारी। बेटी भली न होय, पीयर में सिणगार सजावे, जद पत्नी भली न होय, पति सूं पहली भोजन खावे। खुद तो जीम जीमान पेट रा दर्रा करन बैठ जाई। धणी आई के थे ही जीमो, वो के मैं ही नी जीमूं, बस के दड़ा में पड़ूं। जवाई भलो नी सासरे घटे उणरो कायदो, बेताल कहे सुन विक्रम इण बातां में नहीं फायदो। पावणा ही हेला दिन काम रा नी है हारे। कोई पावणो हमारे टाइम गियो, हारे जान उठी डेरो जमा लियो। हाँ, नहीं, मैं तो को कहूँ सा। तो पावणा जार उठी रेवण को होरो जी देखियो, पावणा पाछा कद जाई, जान पूछ लियो। अब आवा, 6-7 दिन रहेगा। जण होरो जी जान पावणा ने पूछ लियो। के हो पावणा पाछा कद जाओ? पावणो के पाछो बळ कांई जावे। क्यों? के क्यों, क्यों? जर तक दाणे माथे मारो नाम लिखेड़ो, दाने दाने पर खाने वाले का, जितना दिन मारो नाम लिखेड़ो, उतना दिन तो खाऊंगा। होरो जी गया जको एक बोरी लेन आया, गंवां री भरियोड़ी। लान पावणा रे हामी नाखी के लो आ ठीड़न घर ले जाओ। पूरी बोरी माथे थोरी नाम है, अठूं निकलो के नी। हैं? तो पावणो हेला दिन हारे में खटक कोनी। तो हनुमान जी महाराज जिण टेम बा वार्ता करी के मैं मित्र हूं, जण सीता जी के भाई थारा मात पिता कुण है? किण रो पूत, किण रो पायक, किण रा खेंच्या चीरा, अरे किण राजा री करे नौकरी, किण रा काढण आयो अठे तू, अठे किणा दुख मिटावण आयो भाई? हनुमान जी महाराज के पवन पुत्र राम जी रो पायक, माता अंजनी रा खेंच्या चीरा। राजा राम री मैं करूं नौकरी, मैं या आपरा काढण आयो, मैं अठे आपरा दुख मिटावण आयो, बाकी मैं कोई लंका री फेरी देवण थोड़ी आयो के। इतनी बात कही हनुमान जी महाराज। सीता जी के ठीक है, सब बातों मानूं थारी, पर थारो शरीर देख, 2.5 फुट रो शरीर है, नैनो कहे तू छोटो, और आ 100 योजन पाणी पड़ियो, कोई चिड़ियो उड़न आ नी सके, तू आयो कीकर? हनुमान जी महाराज के माँ मने रीह बेगी घणी आवे, छोटो छोटो मत कर। छोटो सो मत जाण, मैं हूँ बहुत बड़ो बलवान, बल मोहे दीनो अति भगवान। मां पर करी राम जी कृपा जद पल में लायो मुंदड़ी। हाँ, विण टेम देखियो माँ ने यूं तो यकीन वेला कोनी कि राम जी री शक्ति बतावणी पड़ी। जय श्री राम कर और आपरो शरीर हो जो बढ़ावणो शुरू करियो। बढ़ता ही गया, बढ़ता ही गया, टेलीफोन टावर ऊंचा चढ़े चढ़िया। अब बढ़िया है जी, बढ़िया है। सीता जी ने यकीन होगो, आ तो शक्ति राम जी री है। और सीता जी देखियो, अठे राक्षस घणा है, मने तो दुखी करे जो करे ही है, और बेळम बेळी नहीं दुखी करेला। सीता जी अकल करन के हनुमान, मने यकीन होगो तू राम जी रो भगत है, अरे गेला हमें पाछो छोटो हो जागे। हनुमान जी महाराज पाछा छोटा होया। और माँ सीता ने के माँ, अगर हाली भी आपने मारे माथे यकीन नहीं वे नी, तो मैं कसम खाऊं करुणा निधि भगवान री। करुणा निधि नाम किनो? राम जी रो नाम हो। ओ नाम किने ध्यान हो के तो राम जी रो नाम, राम जी ने खुद ने ध्यान हो के मारो नाम एक करुणा निधि भी है। और के ध्यान हो सीता जी ने, तीजो किनी ध्यान नहीं हो के राम जी रो नाम एक करुणा निधि भी है। हनुमान जी जिण टाइम निकले जण राम जी कहन भेजे के अगर थारे माथे यकीन नहीं करे तो ओ नाम लेजे, थारे माथे यकीन कर ले। सीता जी ने पूर्ण रूप से यकीन होगो के बोंदरो बातों तो हाची करे। अब सीता जी तो बैठा बैठा वा बींटी निरखे मुद्रिका, कणी कंठ पर लगावे, कणी हृदय लगावे, आंखों में प्रेम रा आंसू पड़े और झुर झुरन भगवान ने याद करे। हनुमान जी महाराज 5-7 मिनट हेठा रिया, पछे केवण लगा, माँ, तू तो आ बींटी देख देख न राजी वे, पर अठे बंदे रे पेट में भूख रा भुआ जी मंगल गावे के। हाँ, के क्यों? के क्यों माँ, जिण दिन मैं बीड़ो उठायो नी, उण टाइम भगवान नो एक प्रण करन निकलियो कि मैं आपरा दर्शन नहीं करूला जब तक अन्न जल ग्रहण नहीं करूला। अब मैया आपरा दर्शन हो गया है और थोड़ी आज्ञा वे तो नगरी में एक बगीचो देखे बड़ो जोरदार हो। हाँ, आंबा न केला न जोरदार सेव न लागोड़ा, थोड़ोक नाश्तो हो जाई तो पाछो होर जाई जी। सीता जी के कांई गेलो होगो? के क्यों माँ? के हनुमान थने ध्यान नहीं है, अठे रावण इतो चातरक है, एक एक पेड़ नीचे हात हात आठ आठ चौकीदार राखे। तू जावेला फल खावण वास्ते, थारो खुद रो फल बणान जीम लियो तो थने दुखी करेला तो मने दुख वेला नी। हनुमान जी महाराज के माँ एक बार आज्ञा दे दे, पछे कुण किनो फल बणावे मारे में आई। सीता जी के ठीक है भाई, आज्ञा दे दूं, पर एक दो बात मारी माननी पड़ेला। कांई बात? केवण लागा। अरे पड़िया गुड़िया फल खाईजे, हनुमत चलजे धीरा धीरा। पड़िया गुड़िया फल खाईजे, हनुमत चलजे धीरा धीरा। बेटा चलजे धीरा धीरा रे। अरे इण नगरी में राक्षस घणेरा, अरे इण नगरी में राक्षस घणेरा, अरे पकड़ले रे थारो दुर्बल शरीरा, जाणो मैं वीर हनुमान मारा वीरा रे बजरंगी मारा वीरा रे, जाणो मैं थने वीरो। बोलो बजरंग बली की। सीता जी केवण लागा, बेटा जावे तो भली जा, पर दो बातों मानजे मारी। कांई? के पड़िया गुड़िया फल खाईजे, हनुमत चलजे धीरा धीरा। अरे इण नगरी में राक्षस घणेरा, भक लेवे थारो दुर्बल शरीरा। थने मार देला, ध्यान राखजे। एक बात तो जमी माथे जिका फल पड़िया वे नी, बे खाईजे, तोड़ तोड़ मत खाईजे। और होले होले छोड़ छोड़ जाईजे, पग मत बजाईजे। हनुमान जी के मां ठीक है, जय श्री राम कर और बगीचा में कूदिया। बगीचा में कूदिया, मन में विचार करियो के ठेठ अठे आया हों तो मां री आज्ञा राखणी भी जरूरी, और आया हों तो कीं न कीं खटको कर जावणो भी जरूरी। नी ठा कांई पड़े के अठे हनुमान आन गियो। तो हनुमान जी महाराज में बळ भी घणी, बुद्धि भी घणी, बळ बुद्धि रा दातार हा। और शक्ति रो प्रहार करियो, पूंछ ने बधाई परी, एक पेड़ माथे पूंछ रा आंटा लगा, शक्ति रो प्रहार करियो, पेड़ उखेड़ दियो, जड़ां तो कर दी ऊंची, डाळां कर दिया नीचा। अब हाथ आंटे एक पेड़ तोड़िया, सीता जी कहे, अरे हनुमान करे कांई, तू तो उजाड़ करे। हनुमान जी के मां आप कहे ज्यूं काम चले। आप कांई कियो के फळ नीचा होणा चाहिजे, फळ हैंग जमीन रे माथे देख लो। हमें जड़ां ऊंची है तो आपणो ओ कौल नी करियोड़ो, जड़ां ऊंची नी होणी चाहिजे। आपणो कौल इतो ही जो फळ नीचा होणा चाहिजे, फळ हैंग नीचे ही। अब हनुमान जी महाराज जी पेड़ उखेड़णा हरू करिया है, तो कई राक्षस नींद में हूता नी, लागो कोंटा रा झपीड़, नींद सूं जागे, अरे बोंदरो, बोंदरो, पकड़ो, पकड़ो, हाथ आवत पकड़े पकड़े किने। हाथ आंटे एक जान पूंछ रे चीपिया। हनुमान जी महाराज तणकी करन धूणी दी, कोई देख खेड़ी रा खोखा पड़े नी ज्यूं आगा जा जान पड़िया, केई माथा फूटगा न केई हाडकियां तोड़गी। पूरी लंका में आगो मचा दियो। केड़ो आगो मचियो? तुलसीदास महाराज के भजन में लिखे और के भाई, अरे हाँ रे बांदर बांको रे, ए जी लंका नगरी में, अरे मच गयो हाको रे बानर बांको रे। बोलो बजरंग बली की, बोलो साला हनुमान महाराज। और मैं निवेदन करूं भाई, मैं तो प्रकाश जी ने एक नहीं जाणूं, सालासर किता भक्त लोग जान आया? आप इण जगह बैठा हो तो एक दो हाथ खड़ा करो, किता भक्त लोग जान आया? जो सालासर गया वे भक्त। हाँ, निवेदन करूं, थोड़ा आगे पधारो। अठे ना भाई, किससे जगह। जिता मन भाव सूं प्रेम सूं सालासर जान आया, मैं सब भक्तां निवेदन है। आप सब लोग जान आया, बहुत बहुत धन्यवाद। एक बार निवेदन करूं, सब भक्तां ने जोरदार तालियां होनी चाहिए, क्योंकि देखो एड़ो भाव और इण समय रे मायने तो बड़ा प्रेम सूं ए सब भक्त लोग भाव सूं खड़ा है और थोड़ो सो भाव नृत्य जरूर भजन माथे करेला, क्यों भाव जान है तो भाव जागण दिरायो। तो सब भक्तां निवेदन, एक बार जोरदार तालियां होनी चाहिए भाई। हाँ। अरे हाजी रे बानर बांको रे, ए जियो जियो रे, जियो जियो रे, बानर बांको रे, ए लंका नगरी में मच गयो, अरे मच गयो हाको। अरे बानर बांको रे, ए रावण नगरी में मच गयो हाको रे, बानर बांको रे। बोल बालाजी महाराज की। मात सीता यूं बोली म्हारा बेटा, ए फल खाई रे तू पाप हो रे। हाँ, मात सीता यूं बोली म्हारा बेटा, फल खाई रे तू पाप हो रे। बेटा फल खाई रे तू पाप हो रे। इतने मांय, ओ, इतने मांय कूदो हनुमत, इतने मांय कूदो हनुमत, मार फटाको। के बांदर, अंदर, अंदर, बांदर, बांको। जोर में आवाज आनी चाहिए, बांदर। अरे लंका नगरी में मच गयो आगो रे, बांदर बांको। जियो जियो रे, ए वारी वारी दो, अरे जियो जियो रे, बांदर बांको। लंका नगरी में मच गयो, अरे मच गयो, ए हनुमान नगरी में मच गयो हाको रे, बांदर बांको रे। अरे रूख उखाड़ पटक धरणी पे भोग लगायो फड़ाको रे। रूख उखाड़ पटक धरणी पर भोग लगायो फड़ाको रे। अरे रखवाड़ा जदी पकड़न लागा, रखवाड़ा रे भाई पकड़न लागा, दियो धड़ाको। बेड़ा, बेड़ा। अरे हाँ जी रे बानर बांको, जियो जियो रे बानर बांको, लंका नगरी में मच गयो हाको रे, बानर बांको रे। और सज्जनों, इण मंत्र माध्यम सूं, भाव सूं, ए जितना भी भक्तगण बैठा है और सवारा मार देखो, छोटा छोटा हा, महाराज रे हाथे गावणी बजावणी ही गया। तो एक बार निवेदन करूं, भाव सूं कह रहे हैं, महाराज ने थोड़ो भाव नृत्य प्रस्तुत करो। बिल्कुल जोरदार तालियां होनी चाहिए। बोल बालाजी महाराज की। क्या बात है। अरे हाथ टांग तोड़े, सिर फोड़े, घट फोड़े जो पाको। हाँ, हाथ टांग तोड़े रे, सिर फोड़े, घट फोड़े जो पाको। बाला घट फोड़े जो पाको। मुख पर मार पड़े कोठारी, ए मुख पर मार पड़े कोठारी। अरे बांको, ए बानर बांको, लंका नगरी में मच गयो हाको रे, बानर बांको, रावण नगरी में मच गयो हाको रे, बानर बांको। बोलो बालाजी महाराज की। अरे जाय फरियाद करी रे रावण ने, बिन खोटो। अरे जाय फरियाद करी रावण ने, बिन खोटो असुरा को, बाला बिन खोटो असुरा को रे। कपि एक आय घुस्यो लंका में, बंदर आय घुस्यो लंका में, जबर लड़ाको। ए बानर। जनमत सामी झांक्यो। कंवर ने वेदो लड़वालियो, हनुमत सामी झांक्यो रे, झांक्यो रे, झांक्यो, हनुमत सामी झांक्यो रे। एक लात री पड़ी असुर के, एक लात री पड़ी असुर के, गयो नाको। बोल बालाजी महाराज की। तो न्यू मत राखो। हाँ, भगवान दोई हाथ दिया, दोई हाथ खोल बड़ा प्रेम सूं जय री रेणुकार। बोल बजरंग बली की। बोलो बजरंग बली की। बोलो सरासर हनुमान जी महाराज की। बोलो बाड़ी वाले बालाजी महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद भक्तों का। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की। बिल्कुल। हाँ, 5-10 मिनट रो मैटर है, बिण बाद में एक दो जामा जी महाराज री सुणावां आपने। तो देखो, हनुमान जी महाराज लंका में जार कांई उधम मचायो। बांदर बांको, लंका नगरी में मच गयो हाको, बांदर बांको। मात सीता यूं बोली, बेटा फल खाईजे तू पाको। अरे इतने मांय कूदियो हनुमत मार फदा को। रूंख उखाड़ पटक धरणी पर भोग लगायो फलां को। रखवाळा जद पकड़ण लगा, दियो झड़ाको बांदर। अब राक्षसियां ने कांई करे, हाथ टांग तोड़े, सिर फोड़े, घट फोड़े ज्यूं पाको। हाडकियां टूटे कोई दे खेड़ी लकड़ियां टूटे ज्यूं। हाँ, अरे वाह रे, माथा फूटे ज्यूं देवी रे मिंदर में गोटा चाढ़िया है। हाथ टांग तोड़े, सिर फोड़े, घट फोड़े ज्यूं पाको, मुख पर मार पड़े, घोटा री उठी फाड़े बाको। अरे बांदर बांको। अब ओ मामलो खासी देर चलियो। जम्बू माळी हा बागवान जी। हाँ, रुखवाळी राखता जिको हेड है, इंचार्ज, जो म्होरा हेड है ज्यूं। हाँ, तो माळी जी मन में विचार करियो, ओ अगर मामलो घंटों भर चल गो नी, तो आपणो मनी ऑर्डर पक्को है। हाँ, तो माळी जी दौड़े दौड़े गया राजा रावण कने। अब देखो राक्षस तो आई जा, नशे में रेवता, तो नशे में आदमी केवे कांई कहीजे। माळी जी जान राजा रावण ने के, बापजी, बोंदरा में बगीचो न बगीचा में बोंदरो। रावण के, को कांई, कांई गेला होगा कांई? के नहीं नहीं बापजी, बगीचा में बोंदरो आयगो। रावण के, बगीचा वे उठे बोंदरा रोज ही आवे। माळी जी के, रोज आळा जेड़ो कोनी, आज बड़ो जबर रो है बोंदरो, अनोखो बोंदरो, विने कंट्रोल में करो नी जण काले नाश्ता री जोंजा पड़ी गए। रावण के, अच्छा। रावण के, थे कितना जणा? माळी जी के, सा म्हों 300-400 जणा। वो थोने झिलियो कोनी? माळी जी के, बाकी तो कांई, विण कने दो चीजां है थी, बे दो चीजां कटोरा में नी हो, एक तो गोटो और एक जेवड़ो लंबो घणो विण कने। हात आठ ने पींच पींच ने एक तो नोनी याद आवती। बे दो चीजां कंट्रोल में नी आई, बाकी तो मैं इने पकड़ लेता कर। रावण के देखो देखण बळियार जाऊं, आ म्हारी सेना। आज एक नैनोक बोंदरो आयो, जिणी फरियाद लेते म्हार कने आया हो। जण काल के दिन म्हार माथे कोई सेना आक्रमण कर लियो, कोई अटैक कर दियो, थे केड़ा न्याल करो? माली जी के बापजी, नौकरी मत राखो तो बलियारी है, बाकी आपां तो बिना पेंसिल घर जावण तैयार बैठा हो, आगे मत करो। रावण के ओहो, देखो देखो, बलियारी। रावण के ठीक है, थारो की नहीं हो, म्हारे उपाय करूं मैं। रावण रे एक लड़को अक्षय कंवर, बिने भेजियो। अक्षय कंवर ने भेज्यो लड़वा ने, हनुमत स्वामी झांक्यो। हनुमान महाराज एक लात री पड़ी, असुर के उठी पी गयो नाको। बावड़ो पकड़न धोबी घाट में जो धोबी कपड़ा धोवे नी हिलेड़ी माथे, ज्यूं भाई ने दो चार बार ऊंचा ऊंचा न पटक्यो, जय सिया राम। मनी ऑर्डर पक्को। माली जी आया पाछा। आन राजा रावण ने के बापजी, आपरे अक्षय कंवर जी तो रामपुर टिकट कटाई दियो। ई तो हुणते ही रावण ने छोड़ो झटको लागो। रावण देख्यो होन मत्यो बोंदरो लागे की बलिशाली। तो उण टेम रावण खुद हाथ में तलवार ले और रवानो होयो, जिते रावण रो एक लड़को बैठो मेघनाथ, जो एक समय इंद्र ने भी जीत्योड़ो, बिने इंद्रजीत भी कहवता। मेघनाथ आपरे पिताजी ने कहे, पिताजी डबो डबो, म्हारे बैठा आप मत जाओ, मैं बैठो हूँ हाल तो। माली जी के हो, हाजरी नंबर 2 तैयार होयो है, एक रो मनी ऑर्डर पक्को होयो, हमें दूजोड़ो जावे है। अब मेघनाथ जा और हनुमान महाराज रे हामी जार के बंदर सावधान, मैं मेघनाथ हूँ और मने इंद्रजीत भी कहवे के। हनुमान जी के भली क्यों ही ना देन भाई, मेघनाथ होन चाहे इंद्रजीत होन चाहे परमजीत होन, भले सुरजीत हो, म्हारे कांई लेण देण। आगो बैठ बैठ क्यों हाका करे? घणकर नेड़ा और थोड़ा घणकर तो निवड़ी उड़ा के। अन थाने थोड़े उतावळ है लिए तो हलवा और आगे। हनुमान जी महाराज मेघनाथ नेड़ो गया। हनुमान जी महाराज के सा म्हारूं युद्ध करणो? के हाँ। हनुमान जी महाराज के जण म्हारी एक दो शर्तां है, वे मंजूर करनी पड़ेला आपने। कांई शर्तां? हनुमान जी महाराज के पहली बात, मैं खड़ो रहूंला, आपरे तीरियो, तुको, भालो, तलवार जो भी चलाणी है अस्त्र पहला चला दीजो। मेघनाथ के पछे? हनुमान जी महाराज के पछे मैं हरू होया पछे डबूं हूँ कोनी, ध्यान राखजो। और पछे थाने मौको ही को दूं भळे हामी अस्त्र उठाऊं नो। मेघनाथ के देखो देखो, 2.5 फुट रो शरीर ने बोंदरो बातों करे मोटी मोटी। आव देखियो ताव हनुमान जी रे माथे एक खोंडे रो प्रहार करियो। बालाजी रे की नी, खाली डेढ़ रूंगतो ही कटियो। डेढ़ रूंगतो टूटियो ने मेघनाथ आपरे वो अस्त्र नीचो मेल, किलो नीचो मेल ने भूं भूं रोवण लागो। अब जोर हूँ रोवण लागो ज्यूं बाई ने हीक देवे नी। हाँ, वो तो टाबर रोयो, मेघनाथ मोटो होतो। ज्यूं रोवण लागो, ज्यूं बाई ने हीक देता जण कांई है, बाई ने हीक देता ने लुगाई मोरियो गावती ने बाई रोवती ने बींद राजा धके जा रिया था, वे तो हंस रिया था। जण बीरो पूछ्यो, माँ, माँ, आपणे जीजी रोवे ने जीजाजी रोवे ही कोनी के? जण माँ के बेटा जीजी तो इन फील तक ही रोई, अन बस जीजाजी थारी उम्र ही। हाँ। तो मेघनाथ ही भेळम भेळ रोवण लागो। मेघनाथ तो हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज मेघनाथ देख रे हनुमान जी महाराज ही रोवण लागा। मेघनाथ हनुमान जी महाराज ने पूछे, बंदर तुम क्यों रोता के? हनुमान जी महाराज के थे क्यों रोवो? मेघनाथ के मैं तो रोऊं म्हारे इन खोंडा ने, अस्त्र है जो ब्रह्मा जी महाराज रो दियोड़ो है, और दुश्मन ने खत्म कर 13वीं पियाळ में धुप परो पाछो म्हार कने आवे गेला थारे की नी बिगड़्यो, खाली डेढ़ रूंगतो ज कटियो। हनुमान जी महाराज के धन्यवाद हो थारा माता पिता ने, जो एक थू जन्मियो संसार में, जो म्हारो डेढ़ रूंगतो खोंडो थू करियो। मेघनाथ के जण थे रोवो क्यों? हनुमान जी महाराज के मैं रोऊं म्हारे इन रूंगता ने। म्हारो डेढ़ रूंगतो ही खोंडो होगो जण भगवान कने जाऊं तो जवाब कांई देऊं? भगवान पूछी, हे हनुमान, ओ डेढ़ रूंगतो खोंडो कठे करे, जण उण टाइम कांई जवाब देऊं? तो उण टाइम हनुमान जी महाराज मेघनाथ ने कहण लागा कि म्हारे जितना भी शरीर में अंग है नी, हाथ है, पग है, कान है, नाक है, जीभ है, इन सब रे माथे राम जी रो नाम लिख्योड़ो है। किण प्रकार लिख्योड़ो है? कवि लोग एक कवियां री कल्पना है, रचना लिखे। अरे लिख दो म्हारे रोम रोम में राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति, लिख दो रे सिया राम जी। वाह भाई वाह। लिख दो म्हारे रोम रोम में, अरे लिख दो म्हारे रोम रोम में, राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति, लिख दो रे सिया राम जी। अरे शीश पर शिव शंकर लिखतो, काना में कन्हैयो राम। शीश पे शिव शंकर लिखतो, काना में कन्हैयो राम। नैणा पे नरसिंह जी लिखतो, नैणा पे नरसिंह जी लिखतो, नाक पे नंद लाला, ओ, नाक पे नंद लाला राम लिखतो रे सिया राम। लिखतो म्हारे रोम रोम में। राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति, लिखतो रे सिया राम जी। दांता पे दामोदर लिखतो, जीभ में जगदीश। दांता पे दामोदर लिखतो, जीभ में जगदीश। होठां पे हरिओम लिखतो, गळा में गिरधारी, गळा में गिरधारी राम लिखतो रे सिया राम। लिखतो म्हारे रोम रोम में, राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति, लिखतो रे सिया राम जी। अरे पेट पर परमेश्वर लिखतो, नाभि पे नारायण राम। पेट पर परमेश्वर लिखतो, नाभि पे नारायण राम। भुजा पे भगवान लिखतो, भुजा पे भगवान लिखतो, हाथ में हनुमान, हाथ में हनुमान राम लिखतो जय सिया राम। लिखतो म्हारे रोम रोम में, राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति, लिखतो जय सिया राम। अरे दोई कर जोड़ माली लिखमो जी बोले, एक अरज सुण लीजो राम। दोई कर जोड़ माली लिखमो जी बोले, एक अरज सुण लीजो राम। अरे थोड़ो तो प्रभु म्हां पर कीजो, चरणा में चारों धाम लिखतो जय सिया राम जी। लिखतो म्हारे रोम रोम में, राम राम हो रमापति, राम राम हो रघुपति। लिखतो जय सिया राम जी, अरे लिखतो जय सिया राम जी, अरे लिखतो जय सिया राम। बोलो बजरंग बली की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की। अरे लिख दो म्हारे रोम रोम में राम राम रमापति, लिख दो जय सिया। शीश पर शिव शंकर लिख दो, कानां में कन्हैयो राम। क्यों, सबूं मोटा देव कुण है? महादेव जी। कवि लोग कहे, माया है जो किणी है? महादेव जी री। हेंगूं भोळा देव महादेव जी ने हेंगूं अड़कीला देव महादेव जी। केवे नी, धिन धिन भोलेनाथ बांटियो तीन लोक एक पल भर में। ऐसे दीन दयालु दाता, कौड़ी नी रखी अपने कर में। कर नाम केवे हाथ ने। शंकर भगवान खुद कने कीं नी राख्यो, दियो जो सब भक्तां ने दान में ही दियो। इता भोळा देव हा, पल लागोड़ी ने कोई गांव रे भाई ने ठा पड़ी के आज डोकरो पल खोली, हालो कीं न कीं देई। भगत गियो जार एक पग माथे खड़ो होयो। शंकर भगवान पल खुली, शंकर भगवान बड़ा राजी आ, भगत ने कहे, भगत मांग, मांगे जोई देऊं। भगत के बापजी, गरीब आदमी हूं, कोई एड़ी चीज दो जिणूं मैं धनवान बण जाऊं। आव देखियो तो और तो कीं हो कोनी, गळा में गोगोजी हा। काढ ने पकड़ा दिया, ले ली जा भाई रे, थारे कोनी निटे नी। के बाबूजी, म्हारे कांई, पूरे गांव वाळां रे कोनी निटे नी तो। काळींदा क्यों निटे? खायो मरे, देख्यो डरे, इण गोगोजी रो विश्वास कुण करे? हैं? घरे गियो धणियोणी कियो, कांई हो पतिदेव, कीं दियो कोनी थाने? के मोड़े बोल, देवण में डोकरो कमी नी राखी। मैं पगों हाथ राखी ते घरे आय गयो। क्यों? के हाथ पड़ रो गोगोजी दिया। डोकरा कने काळींदा ही घणा। काळो काळींदर अजगर, डुमाळी भूमि फेंकोड़ी, चित्तर कुंडाली, बगला छोटी झूमर कुंडाली। के एक गोरावा डूंगी कुमारा, वासंग डस्या पछे पाणी रे माथे कदम से कदम नी चाले। खा जावे पदम तो नी सरकण दे कदम, खा जावे डूंगी पछे जोगी किती बजाओ पूंगी। एड़ा एड़ा गोगोजी बताए, मने तो डर करण लागो। हाँ। और तीनों देवता ब्रह्मा विष्णु महेश, ए बूढ़ियों में गिणीजता। लारला हेंग देवता इण पूछ न पछे काम करता। और आज भी देख लो, म्हारे युवा साथी भाई लोग जितना ही बैठा है नी, अगर बूढ़ियां ने पूछ न काम कर ले नी तो वो कठी काम नहीं अड़िया करे। और बिना पूछे करे तो पछे वो काम थोड़ा धके कोई हिरके नहीं। एक दृष्टांत मैं बताऊं आपने, बड़ी ज्ञानवर्धक बात है कि आज रे टाइम कोई बच्चो पढ़ाई करे नी, जणे उणने डिग्री मिल जावे, सा फलाणी डिग्री करियोड़ी, इन वा करियोड़ी। पहला रे टाइम कांई होतो कि 14 विद्या आया करती, और 14 विद्या करने रे बाद में आदमी ने डिग्री कांई मिलती कि भाई साहब रे कोकला शास्त्र भाषा होती, एक डिग्री होती, कोकला शास्त्र डिग्री। हाँ। एक गांव रे मांयने राजकुमारी हा, बा 14 विद्या पढ़ ली, कोकला शास्त्र भाषा आपरे पोटे कंठस्थ कर ली। और 14 विद्या पढ़ आपरे पिताजी ने कहे, पिताजी, अब मैं कहूं ज्यूं ज्यूं म्हारो ब्याव कराओ। के कीकर? के ज्यूं सीता जी रो स्वयंवर होयो नी, ज्यूं द्रौपदी रो स्वयंवर होयो, एड़ो स्वयंवर रच, स्वयंवर द्वारा म्हारो ब्याव करावणो। पिताजी के बेटा, स्वयंवर वे जणे कोई न कोई शर्त होया करे। और थारे वा स्वयंवर में केड़ी शर्त राखो? वा राजकुमारी के पिताजी, म्हारे स्वयंवर में बड़ी शर्त नहीं है, म्हारे स्वयंवर में बिल्कुल छोटी सी शर्त है कि म्हारे आगे जो आदमी 20 तक गिणती बोल देवे, उण हाथे म्हारो ब्याव करा दीजो। पिताजी के हाथ पढ़ान गिरे कर दी। क्यों? कि 20 से गिणती तो टाबर ही बोल दे, मोटो ही बोल दे, बूढ़ो ही बोल दे। और क्यों स्वयंवर में शर्त थोड़ी राखीजे? और इण शर्त में किताक दिन चलो। जण राजकुमारी के पिताजी, म्हारी गिणती रो मतलब दूजो है, थाने कहे जितो काम करो और थे कुखपत्री में लिख दो भाई, जिणने 20 तक गिणती है वो बरात लेन आ जाओ। अब जेड़ो आदेश हो, अठीनो पिताजी आपरे कुखपत्री में लिख लिख और राजकुमार जगह जगह भूपां ने भेजी कुखपत्रियों। अब जगह जगह हूं राजकुमार आया, देख्यो वो 20 तक गिणती बोलो, राजकुमार ने घरे लाओ। अब हेंग मोचां रे पट दे देन बरात ले लेन आया है। राजकुमारी ने ऊपर एक महल में बैठा दी, महल रे बीचों बीच में एक नगारो रख दियो। कोई भी भाई ने ब्याव करणो वे नी, तो पहला नगारा डाको लगावे हाजरी, डाको लगान पछे जावे ऊंचो। राजकुमारी रे हामी जावे, राजकुमारी पूछे, सा कांई गिणती आवे? के हां सा आवे। जण के बोलो। हम जावे जिको गिणती रो मतलब नी हमजिया, जावे जिको सीधी गिणती बोले, 1, 2, 3, 4, 5, 19, 20। सीधी गिणती बोलते ही राजकुमारी घट्टी पकड़ा दे, लार जाओ घट्टी पीसो। क्यों, गिणती रो मतलब कोई हमजिया नी, म्यानो नी निकले जब तक घट्टी पकड़ा दे। अब जावे जिको सीधी गिणती बोलते घट्टी हाथ में झिल जा। यूं करता करता खासी घट्टियों मंडगी। उणीज गांव रे कने कोई हो तो बुरो मत मानजे, ठाकर साहब रेवता। ठाकर साहब देखियो के स्वयंवर ठीक रचियोड़ो है, 20 तक गिणती बोलो न राजकुमारी ने घरे लाओ। हालो आपां ही, ओ ठा नी सीधी गिणती बोले जण घट्टी हाथ में आवे। ठाकर साहब आपरे घोड़े माथे बैठा, दो एक कणवारिया भेळा ले लिया और रवाना होया। आवता आवता मार्ग रे मांयने एक खेत हो, खेत रे मांयने एक चौधरी बा काम करता। हाँ। 80 परी उम्र ही और बा काम करता चौधरी बा देखियो, किते ही करे गांव रा ठाकर जावे, थोड़ो मुजरो रोमा सोमा कर लो। चौधरी बाबो हेलो मारियो, लारूं हेलो मार के ठाकरां मुजरो करूं, राम राम। पर ठाकर साहब तो रोमा सोमा रो जवाब ही नी दियो। केरो दे, बेण तो पगां में बळती लागोड़ी, हड़के हालो बरात लेन कोई दूजो गिणती बोन ले जा लगे। अब जवाब नी दियो जणे कणवारिया के ठाकरो, बूढ़ा 80 परो डोकरो चौधरी बा थाने राम राम करते, रोमा सोमा रो जवाब ही नी दो। ठाकर साहब के हम दियोड़ी, आपणे मोड़ो वे, हड़के हालो के नी। चौधरी बाबो हुण ली के ठाकरो, मोड़ो मोड़ो भली मत करो, मारे रोमा सोमा रो जवाब नी दो तो की कोनी, पर थोरे में अबखी पड़े नी, जण मने याद करजो। हमें ठाकर साहब के हमें बा ऊं कांई काम पड़े ना, आपणूं कांई अबखी पड़े। हाँ। अब गया है ठाकर साहब जार महल में पहुंचिया है, महल में नगारा डाको लगा, ऊंचा गया राजकुमारी कने। राजकुमारी पूछ्यो, सा गिणती आवे? के आवे जणे अठे आया, बस खोखा चुगण थोड़ी आया। तो के बोलो। अबे ठाकर साहब ही आपरे मुंह जोर पट दियोड़े नहीं दी गिणती बोली। 1, 2, 3, 4, 5, 19, 20। राजकुमारी के ठाकर साहब यूं करो, लारे मोटोड़ो गट पड़ियो, खड़दाड़े हथाळो, बो पीसो जाओ। ठाकर साहब के केड़ी करी? जिंदगी में कदी लोटो भरियो नी, भरियोड़े रो ऊंधो करियो, पाछो पड़े हीधो ही करियो नी। और वो गट किताक दिन फेरे? पूछो कितना दिन फेरणो? राजकुमारी के उम्र सुद पूनम तक फेरी जाओ। इण बात रो निवेड़ो नी वे, जद तक तो थाने फेरणो ही है। ठाकर साहब दो तीन घुड़का दिया बिण गट रा। मन में विचार करियो, भाईड़ा, आज तो अबखी घणी पड़ी। अबखी नाम याद आया न के डोकरो याद आया, चौधरी बा। क्यों अपन वे बूढ़िया बा मिलिया न वे बूढ़ा है न की इनकी काम निकाल सके। वे कि अबखी मने याद करना, आ तो मोटी अबखी है, क्यों गट हाथ में झिलगो। आ तो मोटी अबखी, इणूं मोटी भळे अबखी केड़ी पड़े। तो ठाकर साहब जान राजकुमारी के, राजकुमारी मने 1 घंटा भरी मोहलत दे दो, मारे एक आदमी है, बिने लाऊं जो इण बात रो निवेड़ो कर दे। राजकुमारी के थाने नी जावण दूं। क्यों, थे जाता रहो तो मारे गट ही हूनी पड़ी रह जा लारे। हाँ, थारे हाथे कोई आदमी उने मेल दो बोली। कणवारे ने बुलाया, कणवारे ने के जाओ बे आपणे चौधरी बा मिलिया, बिण बुलान लो। कणवारिया गया, चौधरी बा तो खेत में ले काम करता। कणवारिया जान चौधरी बा ने के बा राम राम। बा के हूँ, हम पाछा घणा आया नी। मैं रोमा सोमा करिया जणे तो ऊंचो मुंडो करन रवाना होया। और हमें बस कणवारिया के बात है सो कियो के ठाकर साहब थोरे में अबखी पड़े जण मने याद करजो, जण हम के अबखी पड़ी जण थोने याद करने आया। के कोई अबखी पड़ी? के चौधरी बात है कि एक नगरी में एक राजकुमारी है और उठे स्वयंवर रचियोड़ो है, जको 20 तक गिणती बोले बिने राजकुमारी मिले और जको हीधी गिणती बोले बिने गट ही मिले। हम इने कोई गिणती रो मतलब नी हमजिया। चौधरी बा बड़ा गुणीजन हा, हमजगा बात ने। चौधरी बाबो के कित तक, 20 तक ही पूछे? के हाँ। के जणे बात है, हालो मैं थोरे लार लार आऊं, इण बात रो निवेड़ो कर दूं। कणवारिया के बा घोड़े माथे बैठो जो बेगा हालो। चौधरी बा के नहीं, नहीं, थोरे घोड़ो में पहला पूगूं, हालो तो खरी थे। क्यों बूढ़िया खुद माथे विश्वास घणो राखता। अब कणवारिया ले घोड़े माथे बैठ रवाना होया चौधरी बा ई। बे मोटे मोटे लिखतर पहरिया, लिखतर धूड़ गुदी में लागे, उड़ उड़ावे। हाथ रे मांयने बही कोक जई को थे। बेवलो को, बही को सा। बही ले ली दो हिंगा वाली। हिंगा राखे धके, पळूंड राखे लारे। हमें अड़ू उड़ी आवे। हमें उठे थोंडा है, महल राखे खासी भीड़ भाड़ी, क्यों कई राजकुमार आयोड़ा, बरात तो घणी आयोड़ी। डोकरो तो 80 री स्पीड दौड़ियोड़ा आवे। राजकुमार घणा भीड़ो देखियो, डोकरो री स्पीड घणी तेज है और बूढ़ा शरीर है, ब्रेक लागे नी लागे, और हाथ में मांयने बही एड़ी लिए है कि हेलोण बड़ा हो के नाप रा हिंगा। साइड दे दो, नहीं ना हो क्यों फोड़ काढेला डोकरो। अबे दौड़ियोड़ा आवे हैंग राजकुमार साइड दे दी। डोकरो महल बीचों बीच में खड़ा होया। चौधरी बा खड़ा होने हमें देखो, चौधरी बा रे कदी रजवाड़ा रो काम पड़ियोड़ो कोनी। चौधरी बा देख अपणे घरे टाबरियों ने कह जी कह होता पहला। चौधरी बाबा बही पटकन जोर हूँ हाको करे, बा छोरी कठे? ब्याव करण वाली। बिने नीचे बुलाओ। कोई अकल करी चौधरी बा, यूं भोंग पियोड़ा कीकर बोलो, छोरी छोरी? बा राजकुमारी अठे री, थोने ठा है, राजा ने ठा पड़गी नी, तो घोणी में प्याल देगे। अरे के बा है कठे? के बा ऊपर बैठी झरोखा में, जाओ मिल लो। अबे चौधरी बा नी तो कोई नगारा डाको दियो, नी कोई बात। है जी चढ़िया ऊंचा। के जिते लारूं कणवारियो हेलो मारियो बा, यूं भोंग पियोड़े ही जाओ। पहला नगारा डाको दो, हाजरी दो न पछे ऊंचा जाओ। चौधरी बा के केड़ी करी, 20 पावड़िया ऊंचो चढ़गो, पाछो नीचो बळ कुण उतरे। हाथ रे मांयने बही, पळूंड की लारे मोटो ही जो। डोकरो आगू बाबा ठोकी नगारे, नगारे ने फोड़ी दियो। नगारो फूटो न के राजकुमारी ने ठा पड़गी, नगारो फूटगो। राजकुमारी हाकल करी, फरियाद लगाई, भाई हमें मारो नगारो फूटगो, लारे आए जको बजाए कांई के। चौधरी बा के हमें थारे लारे कोई को आवे नी। क्यों? के लास्ट एंड फर्स्ट। बंदो आवणो जो आएगो। मैं थारी बात रो निवेड़ो कर दूं, लारे आए कोण? राजकुमारी के बा, पेट में आंत नी, मुंडा में दांत नी, खाली लिफाफो है ज्यूं फर फर मुंडो करे, थे ई ब्याव रा भूखा अठे आया, थने गिणती आवे के? चौधरी बा के मिने तो आवे नी आवे, तने आवे को आवे नी। तू हेंगों ने पूछ पूछ ने घटियां पकड़ावे तो कोई भाईजी राज है? राजकुमारी देख इतनी दूर तो जित्ता मिलिया जो हेंग हीदी गिणती बोन घटियां पकड़ ली। ओ कीं न कीं ऊपर फिरती आलो दिखे, ओ बात रो कठे निवेड़ो कर सके या नी कर सके। राजकुमारी देखे, हमें इने कांई ध्यान, कांई गिणती रो मतलब होए। राजकुमारी के मने तो आवे जणी बस जैसा स्वयंवर रचियो हूँ। डोकरो के थने तो एक एक उत्तर आवतो वेला, पर बंदा ने तीन तीन चार चार उत्तर आवे, तू भली गिणती पूरी पूछ ले, मैं थारी बात रो निवेड़ो कर दूं, पर देख। अब राजकुमारी देखे, हमें बा ने केड़ी गिणती आवे, पर खैर पूछ तो लो। अब राजकुमारी बा ने गिणती पूछे के बा एक। चौधरी बा के मारण आलो, तारण आलो, खपावण आलो, ईश्वर को, अल्लाह को, खुदा को, सब रो मालिक एक। राजकुमारी के दो। चौधरी बा के चांद सूरज जगत में दो है, माता पिता जीव दो है, जिणसूं आपणो शरीर बण्यो। राजकुमारी के तीन। चौधरी बा के तीन ही गुण है, तीन ही देव है। राजकुमारी के चार। चौधरी बा के चार ही वाणी है, चार ही खाणी है। राजकुमारी के पांच। चौधरी बा के पांच तत्व है, जिणसूं आपणो शरीर बण्योड़ो। राजकुमारी के छह। चौधरी बा के छह दर्शन, जोगी, जंगम, सेवड़ा, सन्यासी, दरवेश, छठा दर्शन ब्रह्म का, मीन ने कोई। राजकुमारी के हात। चौधरी बा के हात वार होया करे। कैलेंडर में देख ले हात वार। और यूं तो के मारे गांव कने छोटा मोटा नाडिया घणी है, पर संसार में सागर है नी, बे सात ही है। राजकुमारी के आठ। चौधरी बा के अष्ट सिद्धियों और गिरिराज पर्वत भाकर है नी, मोटा मोटा गिरिराज, अरुणाचल, विंध्याचल, सुमेरु, हिमालय, ए आठ ही है। राजकुमारी के नौ। चौधरी बा के नौ कुड़ी रो नागो और नौ गिरे आवे, गिरे तो एक लागी वे तो न्याल कर दे, नौ है के। राजकुमारी के 10। चौधरी बाबो के 10 माता रो रावण एकलो, जिण जेड़ो कोई नी होयो धरती माथे। और विष्णु भगवान ना 24 अवतार होया, पर मुख्य 10 अवतार ही गिणीजे। राजकुमारी के 11। चौधरी बाबो के शंकर भगवान रे 11 रुद्र अवतार है, हनुमान जी महाराज, जो आज भी अजर अमर है। और एकादशी 11 रो व्रत हेंगूं मोटो। राजकुमारी के 12। चौधरी बाबो के तने मार कह ले, कैलेंडर देख्या कर, 12 महीना होया करे। राजकुमारी के 13। चौधरी बाबो के हिरण्यकश्यप ने मारने वास्ते भगवान एक अलग हूँ इदक मासो महीनो निकाल्यो, तेरहूंडियो, बिण दिन हुए 13। राजकुमारी के 14। चौधरी बाबो के 14 विद्या हुए, जिणने केवे कोकला शास्त्र बा करियोड़ी, थारे जन मारा हमी लपालप करे तो। राजकुमारी के 15। चौधरी बाबो के 15 दिन चांदनो पग ने 15 दिन अंधारो पग। बात कर दी हीदी। राजकुमारी के 16। चौधरी बाबो के लुगाई रे 16 सिणगार। 16 हिणगार करने रे बाद में तुळी रो हिणगार बाकी को रहे। राजकुमारी के 17। चौधरी बाबो के आदमी रा 17 तरह रा विचार। एक जगह बैठो बैठो आदमी 17 विचार कर ले, आपो ही कीं कोनी भाई, क्यों 17 विचार कर रहे? पग भरी आगो नी जावे, 17 तरह रा विचार। राजकुमारी के 18। चौधरी बाबो के आपणे गीता जी रे अध्याय 18, आपणे भरत री वनस्पति 18 करोड़ में बारे वे लागे। अब देखो 18 तक आवते ही राजकुमारी रे जोरदार ब्रेक लाग। क्यों लागा? राजकुमारी देखो गिणती री दो लारे 19 ने 20, और दो गिणती बोलते ही आपणे पहलो फेरो लियो भाई, फेरा खावणा पड़ी। हैं? फेरा खावते आपो तो विधवा रे हेड़े जावे जड़ा। क्यों डोकरा री गाड़ी अशु बाहर जावे। हैं? इने पेट में आंत नी, मुंह में दांत नी, खाली लिफाफे जो फर फर मुंडो करे, हाथ ब्याव कोई करीजे। हमें राजकुमारी देख आपो कौल फंस गया। धूजण लागी। राजकुमारी धूजण, डोकरो आपरी बही पटकन जोर जोर हाका करता के बोल। आगे बोल, आगे, थारी गिणती खत्म होगी, दो ही री है मैं तो। अड़के बोल गया। राजकुमारी देख के बोलणी पड़ी। धूजती धूजती राजकुमारी के 19, डोकरो के 19 में थू एन 20 हो बंदो, हमें नीचे आ जा फटाफट। अब नीचे लेन आया है, हेंग जणा घटियां छोड़ छोड़ डोकरा रे पगे लागे के धन्यवाद चौधरी बा, न्याल कर दिया। कोई के मने 3 महीना होगा घटी पेरता ने, कोई के 6 महीना होगा, कोई के 7 महीना होगा। हेलो कायो एड़ो मार सुगनाल जो वो के इन पड़ा ने ले जागी। अड़के ले जा, मारा हाथ में छाला पड़गा। चौधरी बाबो के भाई, इन पड़ा ने ले जाऊं, इनो कोई पाला न फलकटियों भेळी थोड़ी वे। मारे घर तो कीर्तन भाभी एक ही घणी। तो इने, इन पड़ा ने पना दो मारे ठाकर साहब ने। जिक मारू मुजरो को करियो नी। आ पळा तो नहीं दो भाई। तो बूढ़िया सजनो किणी भी जगह निकाल सके। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। तो हनुमान जी महाराज, बालाजी महाराज मेघनाथ ने केवे, भाई, म्हारे शरीर माथे सब राम जी रा नाम लिख्योड़ा है। तो यूं करता करता पाछो युद्ध भळे शुरू हुयो। युद्ध करता करता आखिर में जा मेघनाथ हनुमान जी रे माथे ब्रह्म पाश चलावे। बालाजी महाराज बंधता तो नहीं, फिर भी ब्रह्मा जी री मर्यादा राखण वास्ते बीने कच्चर डोरे हूं ब्रह्म जनेऊ बंध गया। बंदी बणा और मेघनाथ हनुमान जी महाराज ने रावण ने सन्मुख लेन आवे। अब मेघनाथ री जय जयकार, कई राक्षसी हनुमान जी महाराज ओळे दोळे परकोटो बणायोड़ा फिरे, पूंछ तो थोड़ा आगे ही रहे, तो यहाँ हाथे हाका करे न हुल्लड़ करे न बेवे। अब हनुमान जी महाराज रावण ने सन्मुख पहुंचिया, तो हनुमान जी महाराज रावण ने केवण लागा, रावण, घरे आयो मां जायो बराबर हो। तो आयोड़ा ने आदर दे, आसण दे, चाय पाणी रो पूछ, पछे कोई आगली बात पूछे तो बात ही बणे, तू तो आवतो ही गळे पड़े। रावण के, ओहो, एक तो म्हारे लड़का ने खत्म करियो और भळे थने आसण भावे के। हनुमान जी महाराज के, हाका मत करो, नी दो तो की कोनी, बंदो परमानेंट राम जी रो आसण भेळो राखे। कहनो को पूछ रो। उण टाइम हनुमान जी महाराज जय श्री राम कर पूंछ ने बधाई, परी ओंटा देवता, देवता, देवता ईडोनी बणा, रावण 2-4 फुट भळे ऊंचो आसण बणान बैठा। बैठा एकदम इनके रावण हामी देख और वा रचना देखी, पाखती मंदोदरी बैठी, मंदोदरी ने पूछे, ये क्या है? मंदोदरी के, देख लो, आपकी मौत लागे अठे तो मने तो। क्यों? कि हाले तो एक बोंदरो आयो है, सीता जी ने पाछा पहुंचाई दो, ठीक रही, नहीं जण पछे मने लागे म्हारे पीळे रो काळो होतो दिखे। हनुमान जी महाराज समझावे, रावण नहीं माने, बार बार समझाई पर कपि एक ही नहीं मानी। रावण के, भाई थने अठे खत्म कर देऊं तो राम जी ने अठे लाए कुण? हनुमान जी महाराज के, मैं थोरो खत्म हूं नहीं। तो रावण आपरे बड़ा बड़ा सेनापति हा, सबों ने भेळा कर और एक मीटिंग करी। मीटिंग कर कांई फरियाद लगावे, कांई बात बणे। अरे लाख जतन करो मुझको मारो, अरे लाख जतन करो मुझको मारो, मैं मरने को नहीं रे। लाख जतन करो मुझको मारो, मैं मरने को नहीं रे। अरे म्हारी मौत तो नहीं बताऊं, तेल रुई मंगवाओ। म्हारी मौत तो नहीं बताऊं, तेल रुई मंगवाओ। अरे बजरंग बाला बड़ा मतवाला, लाल लंगोटे वाला रे। बजरंग बाला बड़ा मतवाला, लाल लंगोटे वाला रे। मैं थने सिंवरूं बजरंग बाला, भगतां रा रखवाला। ओ, बोलो बजरंग बली की। अब हनुमान जी महाराज राक्षस ने केवण लागा कि भाई लाख जतन करो मुझको मारो, मैं मरने को नाई। म्हारी मौत तो मैं खुद बताऊं, थे तेल रुई दो मंगाई। हनुमान जी महाराज के, थे किता ही जतन करो, मरण आळो नहीं हूं, मैं कहूं ज्यूं करो, तेल और रुई मंगाओ, म्हारे पूंछ माथे रुई लगान, तेल लगान अग्नि लगाई दो, मैं आपे मर जाऊं। हमें राक्षसियां ताळियां बजा बजा राजी होया। के ओहो, देखो, देखो, बोंदरो केड़ो भोळो, आपरी मौत हाथे करन बतावे। हमें ओ ठा नी बड़ो गजब रो गोळो, लगाओ जणे ठा पड़ जाई। रावण हुक्म दियो जी, रुई वगैरह लाया है, सामग्री लार हनुमान जी महाराज पूंछ माथे लपेटी है। और ज्यूं ही आग लगाणो टाइम आयो नी, उण टाइम रावण आपरे सब हलकारां ने राक्षसां ने के सब सावधान हो जाओ। क्यों? कि इण बांदरा रे चारूं मेरूं परकोटो लगाओ बढ़िया। हाँ, के क्यों, के क्यों, हमारे इने अग्नि लगाओ ना, आळो चोमड़ो ने बळे थोड़ो घणो, जिमें बोंदरो रेगो, इने बळेला जी वो कूदेला अठी उठी। रावण के परकोटा हूं बारे कूदगो, जिणे माथूं कूदगो, उणो माथो मैं बाढ़ दूंला, ध्यान राखजो। हमें राक्षसियां लाई दूजे ने डरे, भाईड़ा किणी मौत आई है। क्यों बोंदरो है, कठूं कूद सके, इण री कोई गारंटी थोड़ी है। अब हनुमान जी महाराज हेंगों ने दिलासो देवे, भाई थे डरो मती, थोरे माथूं मैं नी कूदूं। तो के बापजी जाओ कठे? हनुमान जी महाराज के मने मार्ग खाली रावण ने होमी खुलो दिखे। हेंगूं पहले उठे नी दौड़ूं। तो हनुमान जी महाराज री पूंछ में आग लागी है, तो बालाजी महाराज पूंछ रे द्वारा सबसूं पहलो काम कांई करियो लंका नगरी में, लिखे। अरे पहलो कारज कियो रावण री, डाढी मूछ जलाई ओ। फिर गिरनी सब लंका जाली, भगतों रा घर नाई। फिर गिरनी सब लंका जाली, भगतों रा घर नाई ओ। अरे लागे मंदिर में डंको, लागे मंदिर में डंको, हनुमान बिरज रो बंको रे। अरे लागे मंदिर में डंको, हनुमान बिरज रो बंको। बोलो बजरंग बली की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की। अब हनुमान जी महाराज पूंछ रे द्वारा पहलो काम कांई करियो? पहलो कारज कियो रावण री डाढी मूछ जलाई। जी हामी कूद परान पूंछ रो ऑर्डर देन दियो फटकारो, रावण ने मोटी मोटी पंचकेसी डाढी मूछ हुई। और लागो पूंछ रो झपीट जको डाढी मूछ बाळ दिया। डाढी मूछ री बात क्यों है? पण मारवाड़ी आदमी केवे नी, मारवाड़ री बोली कड़क, मारवाड़ रो पहनावो कड़क, मारवाड़ रो भोजन कड़क, अन टेम पड़े जण मारवाड़ रो गंगाराम गोटो ही कड़क है। और मारवाड़ में हुगनी घणा होया करे, पग में खाज हाले जण के आज कठी पेंडो करां। हथेली में हाले जण मन में विचार करे आज कोई गांधी जी रुपया देई। और जीभ माथे हाले जण मन में विचार करे आज कोई रसगुल्ला जिमाई। अन गुद्दी में हाले जण, हाँ, मैं तो कहूँ कोनी, थे ही कहो। तो मारवाड़ी आदमी रेलगाड़ी महाराज जावता मारो संतों आली जू पंडित जी जावता और हामी एक सरदार जी बैठा। सरदार जी आन महाराज ने के कुण हो सा? के ब्राह्मण हां, पंडित हां। पूछ्यो, हे महाराज, थोरे राजस्थान में, थोरे मारवाड़ में हेंग काम थोने ब्राह्मणां ने पंडितों ने पूछ पूछ ने क्यों करे? महाराज के भाई एड़ी बात है, मोरे में अकल घणी होया करे। कांई कियो सरदार जी? मोरे में अकल घणी वे। सरदार जी के, हे महाराज, अकल आवे कठूं? महाराज देखे, हमें बात ऊंची राखणी पड़ी, नहीं अपनी बात नीचे पड़ जाला। महाराज के सरदार जी एड़ी बात है, अकल आवे मोरे, आ चोटी राखो नी माथा में। हाँ, राजा जी वाली। आ चोटी राखो नी, आ चोटी कहीं भगवान ने ऊपर अकल छोड़ियोड़ी है नी, आ एंटीना कैच करे, अकल खोंचे के ऊपर। हाँ, टावर पकड़े के ज्यूं पकड़े, अकल खोंचे जण मोरे में अकल घणी रे, अकल घणी रे जण मोने हेंग लोग काम पूछ पूछ न करे। सरदार जी के, ओ महाराज, क्यों नाटक करो? थारे एक नोवे एक चोटी है, जिण थोने हेली अकल आवे, जण मोरे तो माथा में मोटो जूड़ो है के। ओ तो मोटो टावर पकड़नो चाहिए नी, मोरे तो अकल आवी कोनी। महाराज के भाई थोरे अकल आवे, थोरे टावर ही घणी पकड़े जूड़ो, अकल घणी खोंचे, पर थोरे बेटी एक गड़बड़ है के। कांई? के थोरे धके आ डाढी है नी, अठूं बेटी अकल अर्थ हो जाए, जण बा पाछी जण निकले जमीन में पड़ जावे। सरदार जी के जण कांई करो? महाराज के यूं करो, आ डाढी मुंडाई लो, अकल घणी थोरे दिमाग में रहे, हेंग काम थोने लोग पूछ पूछ करी। सरदार जी देख बेटी आई ताबे। हालो, सरदार जी आपरे गांव गया, आपरे गांव जान दो चार एक आपरे साथीड़ा चेलों ने मूंडिया भेळा। के भाई हटियो, हटियो। के कांई? के कांई, कांई थे, आपां हाली इतना दिन भूल में ही रहेगा। आपण में अकल घणी आवे, आपणे टावर घणी पकड़े, और आपणे एक गड़बड़ है, के आ धके डाढी है नी, अठूं अर्थ हो जाए जण जमीन जाती रे अकल पाछी। इने रोकण वास्ते आपणे आ डाढी मुंडावणी पड़ी। के हालो जण। अब हैंग खवासी दुकान में पड़िया है, तो सिखां रे एक गुरु होया करे। सिखां रो गुरु, तो सिख धर्म रे मायने एक कानून है कि दाढ़ी बाल कदी खोंडो नी करावे। तो सिखां रो गुरु वेण चेला ने देख देख के खवासी री दुकान में काई करे। सिखां रो गुरु जान हकल करे, अरे भाई, तुम ये क्या कर रहे हो? वो भाई उठ न आयो के थे होळ बोलो। के क्यों? के मने मारवाड़ी महाराज मिलिया, बड़ी ज्ञान री बात बताई कि आपणे में अकल घणी आवे, पर एक गड़बड़ है, दाढ़ी है जो अठूं अठे हो जा, जमीन में निकल जा अकल पाछी। इण वास्ते अकल ने रोकण वास्ते मैं दाढ़ी कटवा रिया। जण वो सिखां रो गुरु के थारो बाप वो तो मारवाड़ी महाराज हो, बीं में तो अकल ही, बुद्धि ही, जण तो वो आपरे पार निकल गयो, थाने हुणे झाड़ो झिलाई दी। और थारे में मने लागे वो री की थोड़ी बहुत अकल ही, वो ही वो काट दी के। तो हनुमान जी महाराज पूंछ रो फटकारो दियो, रावण ने दाढ़ी मूछ बाळ दिया, एकदम मुंडो कर दियो चिलकणो, थाली है ज्यूं। हाँ। और आगे पूरी लंका में आग लगावण वास्ते गया। पहलो कारज कियो, रावण री दाढ़ी मूछ जलाई, फिर गिरणी सब लंका जाली, पर भगतों रा घर नाई। भगतों रा घर नी जलाया। भगतों रा घर किना? एक सुलोचना रो महल, मंदोदरी रो महल और विभीषण जी रो महल। ए तीन महल छोड़ और पूंछ बुझावण वास्ते समुद्र कने कने जावे। पर समुद्र तो पाछो पाछो लारे भागे। हनुमान जी महाराज के बापजी, म्हारे तो पूंछ बळे और थे यूं धके धके न आओ। हनुमान जी महाराज समुद्र ने के बापजी करो कांई, लारे मत आओ, म्हारे तो पूंछ बळे। समुद्र देव हाथ जोड़ प्रकट होया, हे हनुमान, आपरो तप म्हारे हामी छाती नी खिवे। अगर आप अपूठा फिर जाओ तो मैं लारूं छोळको देन आपरे पूंछ बुझाई दूं। हनुमान जी महाराज के बापजी अपूठो फिर जाओ, लंका होने री बण जाई। समुद्र देव के बापजी भले रूपे री बणो, प्रॉब्लम थोरे हामी छाती म्हारूं तप नी खिवे, अपूठो फिरनो पड़ी। हनुमान जी महाराज अपूठा फिरिया, समुद्र देव आपरे पाणी रो झबड़ो दे, पूंछ ने शांत करी और जिते लंका पूरी होने री बणगी ने लंका में तीन महल है ज्यूं रेगा। जणा आपण बूढ़िया कहता न कहावत बणी, लंका में रेगो दाळदी, उण दिन वे दाळदी रिया। अब हनुमान जी महाराज पूंछ बुझा कर समुद्रिया में सीता जी के पास गया। सीता जी कन गया। सीता माता हनुमान जी महाराज ने के बेटा, ओ कांई खटको करियो? के माँ, वो तो एक छोटो चमत्कार बतायो। हैं? नी ठा कांई पड़े, हनुमान आन गियो और भगवान आए जणे कई रचना होई। तो हनुमान जी महाराज माँ सीता रे कने सुधि बुद्धि ले, सीता जी हनुमान जी महाराज ने एक हाथों चूड़ी उतार और चूड़ी दी चूड़ामणि और कहे, बेटा, आ ले जार भगवान ने दीजे और जण थारे माथे यकीन करेला तू म्हारूं मिलण गियो। तो हनुमान जी महाराज वा माँ सीता री सुधि ले और पाछा भगवान ने कने रामादल में आवे और कांई बात बणे, कांई तुलसीदास महाराज लिखे और कांई अपने देव सभा सुणे। ए जी हनुमत सिया सुधि ले आए, हो कपि मन ही मन हर्षाए। हनुमत सिया सुधि ले आए, कपि मन ही मन हर्षाए। आकर सगला हाल सुनाए, सीता बैठी विरह रे माय, मुखे दे आयो मुंदड़ी। माता सीता री गोदी में हनुमत धारी मुंदड़ी ओ। अरे गुण जो रामचंद्र जी रा गावे, जरा करोड़ विघ्न टल जावे। गुण जो रामचंद्र जी रा गावे, जरा करोड़ विघ्न टल जावे। जसरिया तुलसीदास जी गावे, जरा होवे वैकुंठ वास, मन सूं गावे मुंदड़ी। माता सीता री गोदी में हनुमत धारी मुंदड़ी ओ। बोल बालाजी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की, अपने अपने माता पिता गुरुदेव की। सनातन धर्म की।